तो आज हमन करने वाला हन दो ट्रैक्टर के बीच रेस, प्लस ये ट्रैक्टर ला टोचन। और टोचन काबर करत हन, ये आप मन ला ब्लॉग में देखे ला मिलही। तो आज मैं सुबह सुबह जेक्सी ट्रैक्टर के चक्कर ला उठात हूँ, काबर के एमा पानी नहीं है और पानी नहीं रहा त जोतबे ना त एकदम से उदकथे यार, जो कि मोला बिल्कुल भी पसंद नहीं है। फिर हमन पूरा तरीका से टायर के जे हवा ला बाहर निकालथन, फिर एमा पानी डालथन और पानी और हवा रथे ना, दबदबा रथे, जेन ला चलाए म मस्त लगथे। फिर एक झन ट्रैक्टर वाले मोला बुलाथे कि मोर ट्रैक्टर चालू नहीं होत यार, इसे करके तो मोला जाए ला पड़थे। और फिर हमन ह टोचन करथन और थोड़ा से टोचन करथन ना, तो फिर गाड़ी ह एकदम से स्टार्ट हो जाथे। और टोचन करे के बाद हमन आ जाथन एक डुलिया में, जहाँ हमला रेस करना होथे पावर ट्रैक प्लस स्वराज के बीच। फिर हमन टेस्ट करथन, जेन म स्वराज एकदम से आगे निकलना थे और पावर ट्रैक जो कि पीछे है, और पीछे भी रहे कि काबर कि 39 एचपी के और 50 एचपी के। और एमा हमन टेस्ट करत रहेन कि नांगर और प्लस अच्छा से रिस्पांस कौन अच्छा देथे, इसे करके, लेकिन स्वराज ह आगे निकल गइस हे। और आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताओ। तो मिलते हैं ना नेक्स्ट ब्लॉग में।